की नाम से बन जाए प्रियंका कुमारी यादव प्रियंका जी अहाँ टाइम पर अब पढ़े ला क्या कक्षा में अध्ययन बारह में बारह में क्या रोल नंबर छियालीस छियालीस अरे छियालीस की स्पेलिंग कही छियालीस नेपाली इंग्लिश में एफ ओ यू आर टी एन वाई फोर्टीन एस एक्स सिक्स ठीक है नहीं को बात क्या किताब से छा

सर सफाइ सर अ डेलियो सर कहिले कल एवस्था कारण से नहि कारणस नै लिनु सर सफाइ हुन्छ सरट सर जी लेट खासेट नै छ साढे नौ बजे छी सर प्रत्येक दिन हम लग साढे नौ बेचे चलि कहिले कल ए भयो दसो बजे चलि अहिले

सात हज़ार नौ सौ बीस के बाफत अपने काज करे छे जी सर जी अठाम के स्थानीय सबके उपराग छे सबके कल के सर सवाई दिशा हम सब विद्यालय के से अवलोकन क्या के विद्यालय के, के पछाड़ी में हम सब देखल के बियर के बोतल सब फेंकल देखल गई कल के पाछू देखल के जहीं तहना के फोड़ दी है वो के देाइए कि नहीं जा सर बियर के बोतल पछाड़ी में फेंकल सर के फेंक हरदम दिन चौबीस घंटा त नहीं विद्यालय के प्रांगण में नहीं

आन विद्यालय समय हम सब अठाम अवलोकन के लिए हमारा एम एस्टार टेलीविजन के सबके कैमरा में कैदी है अँकोटे देखे करते लेकिन सर सफाई में कमी कमजोरी क्या देखल के अगर सर सफाई नहीं करिए अपने जे तरह के तो अपने के विद्यालय जे एठाम अपने के विद्यालय प्रमुख है अर्थार्थ अखन कि नहीं मतलब सर सफाई प्रति जी सर गुना कुनासो करे सर सफाई करते हैं ठीक है सर करते हैं जब करते करबे करूँ देखे

जी अपने गिर पड़ा लिए विद्यालय प्रमुख जन के लक्ष्मण महतो जी संगे उनका हालिए कि नहीं सर हम गिर पड़ल अठम कनी सुधार अपने नहीं सर नहीं गिर पड़े कतेक कत रुपया अपने के हाथ में लाइ गई साढ़े चार हजार सर साढ़े चार हजार पैसा के देते विद्यालय अहयोग करते अपने पैसा से पैसा लगे

ऐ में ना है सर ये दिबा खजा कार्यक्रम संचालन विद्यालय से नहीं भैसे पालिका स्तरीय पैसा आब है सर हाँ वही में जैसे हम रहबो ने करिए तखन तो में विद्यालय में और हाँ के लिए बात जैसे एक खुड़की लाख है सर ये खुड़कीला से उ सीमेंट जमलाहा ध देने हैं रही बात एक से मिस्त्री नहीं भेटल के कारण जैसे अखन स्त्री आ घर नया बने है मरमत ना ना ते में से चाहे एक से बना दे सब दिन नहीं होल अचानक से टांग आ नीचा ऊपर भेला भाँगा पिछड़ हाँ। के घटना घट गए घटना घटे सर अपने कहिया कर बहुत, बहुत जल्दी चीज दे सर एक दुटा कोठो में है से एसएलसी ले तहु तो के मरम्मत करे के एटा कोन में से दू चार एटा तोड़ देने मरम्मत आ एक बेर चाहे हम तीनू चारू काम का एक दिन विस्त्री रही काम करा दी बहुत जल्दी जी सुनीता जी विद्यालय में क्या बजे छी जी

अपने क्या क्लास हम अपने के विद्यार्थी सब पढ़े पाँच तक तक अपन अपने कत केना के अपने पढ़ल कथी इंटर करने इंटर करने इंटर करना अपने जखन से हम सब एलिए विद्यालय तो में अवलोकन कर लिया जखन से अपने देखिए कि मोबाइल चलब सर मोबाइल चलिए में फुर्सत कहाँ रहे है सर से रही तो रहे घंटी तो अखन तो आज तो एग्जाम चल ता ता चले है फुर्सत है कल अब फर्स्ट सीटिंग में गार्ड में आ नहीं सेकेंड में बैठल कथी बैठ के तो करबे चला फुर्सत के समय में विद्यालय के समय में नहीं न छी सर पढ़ाई के समय में नहीं चलबे छी जी वाई से चलबे के ना तो चलबह के लिए है न्यूज़ देखली कोनो खबर देख विद्यालय प्रमुख कि छ मतलब जखन मोबाइलमा व्यस्त रहेछ फोन गरेम उम्वर वाइफाई वाइफाईमा एकदम व्यस्त देखेँ हामी जन अलि लगभग एक घण्टा गेलै एक घन्टास बेसी भयो तखन सबै बिजी दल मोबाइलप सर काम टाइममा मोबाइल चलेबे नै ती कहतै प्रमुख पढाइ टाइममा पढबै थिए त प्रमुख कहतै काम गरे करै नै त प्रमुख कै ल अपन ड्यूटी करै गरे त प्रमुख कति ल सर जखन अपने के पढ़ाई लिखाई बाहे अपने के टाइम फ्री रह तखन अपने मोबाइल कि चलाबन काम पर फोन कतौ तो से चलो ली नहीं पड़ा जी अपने वाई फाई चलबी नहीं वाई फाई नहीं है घर गोवे नहीं है अठाम ज विद्यालय में कि चलब कहो अपने आखन का पड़ल तीन अपने चलाबी मैम नहीं चल

विद्यार्थी सबै तयारी अपेक्षा कृत जे छ नहीं, नहीं छ के विविध कारण सब भई छ जना शैक्षिक सामग्री सब समस्या भई छ अपना सब के लोकैलिटी मे जे अखन चल रहल है तो शैक्षिक जे नियम कानून सब है नीति सब है नीति सब के विरुद्ध मे संचालन भ प्राविधिक त्रुटि सब है, है। तो सर्वपक्ष के त्रुटि सब है शैक्षिक समस्या की देखल अपने विद्यालय में शैक्षिक समस्या विद्यालय में का विशेष रूप है विगत के व्यवस्थापन समिति बनि तो व्यवस्थापन समितिस व्यवस्थापकीय जिम्मेवारी हुन्छ उ के अर्थ नै बुझिक उस क्रियाकलापसन गरे है आ देशन बनल के तहत उ सङ्घीयता लागू है प्रदेश और स्थानीय तह सब निर्धारण हुन्छ के संदर्भ में जतेक चाही पर्याप्त बजेट सब निर्धारण नै हुन्छ आ शैक्षिक समस्या प्रमुख कारण सब, में सब है का प्रकार के शिक्षक सब जे बना देने छै नेपाल सरकार उ सब बहुत बडक समस्या शिक्षकसब हरे अरू जे कार्य कल छ चार हजार पाँच हजार तलब भेटै छै भेट्छ उही सन्तुष्टि नै ओकर परिवार नै चल कि शिक्षक सबके स्थायी है वो तो नेपाल सरकार के कानून बमोजिम के तलब सब पबे है तो सब में विभिन्नता है तै दुर शैक्षिक समस्या बहुत किसिम के अठाम है हमारा ठाम मात्र नहीं कि व्यापक रूप में पूरे देश भर में है इस समस्या सब बहुत आ आँख के अठाम कि भिरा जिला में खास करके शैक्षिक व्यथिति के रूप में संचालन भ रहा है जे शैक्षिक व्यथिति अहाँ के विगत सजेतेलाले परम्परा परम्परागत स्थायित्व नै है जम्मा यथार चिन्तनको लोसब है विकस करब कहिल्य वकासक बाटोमा जो जे तैठ नै अ रुकावट के लेल जे अग्रसर ओकरा पृष्ठपोषण नै भेटरह है भेट समर्थन नै रहल है चिंतन में चेलाल जे आ विगत सथार चिन्तन चलि आयल है के कारण बडा प्रोब्लमस भयो है उपभोक्ता समिति अब विद्यालयमा निष्क्रिय यदि जस्तै तन्दर्भ शान् उल्लेख छ उपभोक्ता समिति सवाल नै उपभोक्ता समिति एठाम विद्यालय विद्यालयमा त उपभोक्ता समिति सवाल नै एठाम अहिठ छ शिक्षण सम्बन्धी क्रियाकलाप व्यवस्थापन गर बहुत माफ करब सर व्यवस्थापन समिति के संदर्भ में हम कह हाँ चाहिए लेकिन व्यवस्थापन समिति अगर निष्क्रिय अगर देखल तो शिक्षा में की सर सुधार करे के लिए विद्यालय के अब निष्क्रिय देखल जाए है तो समस्या तो उत्पन्न हो शिक्षक हाँ। के तलब सलब त तो खिब त तो पड़ते हाँ। वही के लिए जैसे शैक्षिक प्रशासन के भूमिका रहे जे स्टाफ सब बे स्टाफो सबके निर्णय द्वारा विकल्प में

अनि सर आरामै हुनुहुन्छ सर आराम छु सर सर अनि विद्यालयको भन्दाखेरि भौतिक अवस्था के कस्तो देखेको छ नि सर विद्यालयको भौतिक अवस्था पहिलेको तुलनामा निकै राम्रो छ सर सर्वप्रथम यो विद्यालयको भूमिका भन्नुपर्दा म दुई हजार सतहत्तर साल असार महिनाको छब्बिस गतेदेखि पहमा नियुक्ति भइसकेपछि विद्यालयको अवस्था एकदमै जर्जर अनि त्यसपछि कक्षा कोठाको अभाव टोयलेटमा फोहर अनि त्यसपछि खादा व्यवस्थाको अभाव शिक्षकहरूको बस्ने अनि अफिस कोठाहरूको अभाव त्यसलाई तोड्दै मैले यो दुई वर्षको अन्तरालमा बालमैत्री कक्षा अनि त्यसपछि कक्षा कोठाको राम्रो व्यवस्था अनि विद्यार्थीहरूलाई उचित किसिमको पढाइ लेखाइ ल को, को साथै विद्यार्थीहरूलाई दिने दिवा खादाको व्यवस्था अनि विद्यालयमा भौतिक अवस्था पहिलेको तुलनामा निकै राम्रो रहेको मैले बनाएको छु तसर्थ कक्षा जिरोदेखि लिएर बाह्रसम्ममा पहिले यही विद्यालयमा तिन सय अढाई सय विद्यार्थी मात्रै पढ्थे र टिफिन हुँदाखेरि विद्यार्थी जम्मै भाग्थे अहिले दस बजेदेखि लिएर चार बजेसम्म सम्पूर्ण घन्टी पढाइ पनि हुन्छ र विद्यार्थीहरूको स्तर पनि राम्रो छ त्यति मात्र होइन अतिरिक्त क्रियाकलापमा पनि अर्नामा गाउँपालिकामा हरेक क्षेत्रमा श्री जनकल्याण माभी गौरीपुर अग्रणीय स्थानमा छ यही कुराहरू छ सर अहिले बल्दो जल्दो समस्या हजुर सर जसरी यहाँले अभिव्यक्ति राख्नुभयो पहिलेको तुलनामा अहिले के कस्तो सुधार देखेको छ नि बताइदिनुहोस् न पहिलेको अवस्था हेरी अहिले हामी निकै अगाडि छौँ यो पालिकामा नभइकन जिल्लैको स्तर हेर्ने हो भनेदेखि पढाइ लेखाइमा हामी टप टेनमै पढ्छौँ होला र अर्को कुराहरू खास गरिकन यहाँ विद्यालयको भौतिक अवस्था कमजोर देखा परे पनि पढाइ लेखाइ निकै अगाडि छ र अरू कुराहरू जस्तो प्रकार टिमवर्क शिक्षकहरूका टिमवर्क पढाइ लेखाइका टिमवर्क हरेक क्षेत्रमा हामी अगाडि छौँ जसको कारणले गर्दा मैले आफूले मात्र होइन अरूबाट पनि विद्यालयको पढाइ लेखाइ कार्यक्रमहरू प्रशंसनीय योग्य छ हजुर सर भन्दाखेरि श्री जन कल्याण उच्च माध्यमिक विद्यालय गोरीपुर मा अहिले विद्या विद्यार्थीहरूको जम्मा समाज प्रत्येक दिन कतिको देखिन्छ नि सर यो विद्यालयमा मैले अघि पनि भनिसकेँ विद्यार्थी पहिले न्यून थियो र अहिले खास गरिकन साढे चौध सय विद्यार्थी छ मोटामोटी तपाईँको हजार बाह्र सयभन्दा उभो अर्थात् माथि नै विद्यार्थीहरू उपस्थित हुन्छ र अहिले परीक्षाको अवस्थामा सेन्ट पर्सेन्ट विद्यार्थीहरू उपस्थित भइरहेका छन् हजुर विद्यालयको के जस्तो केही छ सर बजार आमदानीहरू जसरी केही अँ छ सर विद्यालयमा एउटा पोखरी छ जुन तिन वर्षको लागि सात लाखमा ठेका लाग्ने गर्छ र विद्यालयमा जमिन पनि छ जुन जमिनहरूको खास गरिकन केही रकमहरू आउन त आउँछ तर पहिलेको भन्दा सुधार गरेको छु मैले तिन वर्षको लागि ठिका दिएको छु र केही रकम त्यसबाट पनि आउने गरेको छ अरू हाट बजारहरूको आमदानी छैन विद्यालयमा कुल कति देखेको छ यहाँ हामी बाइसजना शिक्षक स्टाफहरू छौँ चा। त्यसमध्ये चारजना निजी छ चा। अरू सरकारी अनुदानको कोटामा खास गरिकन स्थायी शिक्षकहरू हुनुहुन्छ अनि शिक्षिका खास गरिकन यहाँ बाल विकासको दुईटा र प्राविमा एकजना गरी तिनजना म्याडम सरहरू हुनुहुन्छ हजुर कम्प्युटर क्लास हुन्छ कि हुँदैन सर सर कम्प्युटरको अहिले म कम्प्युटर कक्ष बनाएको छु ल्याब बनाउने तर्खरमा छु र खास गरिकन आठ क्लाससम्म कम्प्युटरको पढाइ हुन्छ र माथिल्लो अर्को शैक्षिक सत्रमा म सुरु गर्छु यो तपाईँहरू समक्ष पनि बता गरेको छु मैले हजुर लाइब्रेरी छैन सर लाइब्रेरी हाम्रो पहिले थियो र खास गरिकन पाठ्यक्रम चेन्ज भएको कारणले गर्दा र भौतिक र खास गरिकन आर्थिक अभाव अवस्थाको अभा, अभा कारणले गर्दा हामी बनाउन सकेका छैनौँ तर आगामी सत्रमा यसमा हामी प्रयत्न गर्नेछौँ र यसको लागि पालिकासँग पनि केही रकम माग्ने मनसायका साथ हामी उभिएका छौँ र गर्न तत्पर छौँ हजुर जसरी बालबालिकाहरूको लागि खाजा, खाजा के खाजामा के कस्तो किसिमको यहाँले सुविधाहरू दिनुहुन्छ सर खाजा के खानुहुन्छ बताइदिनुहोस् न बालबालिकाको सन्दर्भमा विषय लिएर प्र मध्य प्रदेशले तोके अनुसारको दिवा खादा हामी छ दिनमा छ प्रकारका खादाहरू दिइरहेछौँ जुन खास गरिकन विद्यार्थी भाइ बहिनीहरूसँग र अभिभावकहरूसँग सोद्धा प्रष्ट हुन्छ हस् त सर यहाँले समय दिनु समय दिनुभएको एमएसटा टेलिभिजनको लागि यहाँलाई धेरै धेरै धन्यवाद दिँदै म कार्यक्रमबाट विदा हुन चाहन्छु विनन्द कुमार नमस्कार सर सरले आएर यसो समय अमूल्य समयमा आएर हामीसँग खास गरिकन विद्यालयको गतिविधि सम्बन्धी कुराहरू खास गरिकन अभिभावक समक्ष र खास गरिकन यो पालिकाका सर्वसाधारण समक्ष लगायत देश विदेशमा रहने सम्पूर्ण नेपालीहरूले यो मेरो खबर सुनेर र आफ्नो विद्यालयप्रति र गाउँका खास गरिकन गरिब नेता विद्यार्थीहरूप्रति जवाबदेही भएर आफ्नो बालबालिकालाई समयमा पढाउन खास गरिकन र पठाउन एउटा अपिल गर्दै आज यो कार्यक्रमबाट म बिदा हुन्छु धन्यवाद नमस्कार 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 अब जुड जे व्यवस्थापन समिति के जे व्यवस्थापन समिति के जे अध्यक्ष जे के श्याम कुमार यादव जी श्याम जी यादवजी के बहुत बहुत स्वागत अ धन्यवाद सर जी जी श्याम के जे विद्यालय में अवलोकन क्या के लिए जखन व्यवस्थापन समिति के अध्यक्ष भन्ने तयार सवलोकन सरल जाँचार बार गते बनलब डेढ साल भए तो के हम में कि में में सर अंक डेली आब के पढ़ाई लिखाई हमारे स्कूल में केना सुधार है लेकिन हमारे स्कूल में सर जे टाइम से बनलिए हम सर बारह बजे सकती सर हमारे पढ़ाई लिखाई में शिक्षा सुधार में बहुत निक सुधार है सर वही दिक्कत नहीं यानी कि डेली दोसर सदस्य त नहीं सर इन व्यक्तिगत हम डेली बेर एक बेर बेर एक बेर डेली अली चेकिंग में जी सर केना के पढ़ाई कौन सर ऐल नहीं एल तक हम डेली सर चेकिंग भोर में अपने क्या बजे आई भोर में सर भोर में सर हम पौने दस बजे अब पौने दस बजे अपने पौ दस बजे गेट ल खडा रह भोलटा दाजु न त दस पन्ध्र भै दस पन्ध्र सर अरे हुन्छ दस पन्ध्र गेटमा ताला मारिदि दस पन्ध्रमा दस लगै मैले कते बजेट ताला मार छै

यानि दस पच्चमा कोही दस सातमा कोही अनि दस पुगैमा चार मिनट कम रह तलिना पव भैन न त सर अ ठ्याके दस बजे चलि अब प्रव चलि अब सर सरे दस बजे आयल त कि दुई तीनटा सर घुम लिएर एन टाइम अब सर त छुटे ल जी, आ, अपने जखन, आ, जी अपने के विद्यालय में जखन देखल जे अपने के देखल गलिए कि सर सफाई में एकदम श्याम यादव जी, जी अपने के आ, अपने के विद्यालय अठम तो सर सफाई में एकदम कमी कमजोरी देखल गए सर सफाई नहीं के मात्रा में देखल गए एना कि जी सर सफाई सर कहल जाए तो वास्तव में बच्चा क्लास में सर जै दिन उलिए त म्याडमोसँग कम्तीमा अबै छ कलसमा त कम्तीमा आदमी कते कचरा लगल कम्ती सर सफाइ गरौ लेकिन सर कहिले जान्छ त सर सफाइ गरादि बिहान फेन तीन तिन दिन चार दिनपर देखल त फेरि सर के तहिना यानी कि कमी कमजोरी है सरों में जी दोसर दृष्ट देख देख की देखल गये अहा के विद्यालय देख इसे एक विद्यालय के देख रे हमारे साइड में पाछू में कि देखल गये जो बियर के बोतल सब फेकल वस्था देल गये बियर फेक के पी के फेंकने जी बियर के बात सर कहा जाए कासो जे तराम ट्वेंटी फोर आवर बियर न सर ऐम से कल में से सर मटर रात के सर हम सुतबे लेकिन कल में से मटरो चोरी करके लगले सर दू दू गो मटर चोरी करके लगे एक जानकारी हम कल जानकारी नहीं कला रहे केला तल ले बोलो कहकर बोलो कहीं कोसर लिखित में कह दह दोसर क्या सकब तक हम सब, सब समिति बैठ लिये स्कूल के समिति बैठकर छलफल कैलिएलफल में बात कि ठीक है सुधार बोलो अं आइंदा के बाद निकाले दोसर क्या साई दिन से सर सुधार है लेकिन सर सर सफाई में एक बार बार कहते हैं कमती में टॉयलेट के ए कलर केवल बन जते कचरा है जमा कमती में सर सफाई जते क्लियर रहता ते बढ़िया रहते जी विद्यालय में कि देखल गए अपने शौचालय रहित तो लेकिन मुद्दा बाल बालिका सब जे विद्यालय के प परखाल से जैसे चारूख कत्ता घेरल अवस्था देखल देखिए तकर भीतर में सस करे के अवस्था देखल गिए एना किया जी सर तो एक क्लास के जे, एक क्लस दू क्लस तीन क्लास है ना सर तो सर अहँ सर

लुहेते कल काते फिन टाइम में बचा सब तो बुझले है हेते बहुत-बहुत धन्यवाद नमस्कार धन्यवाद थैंक यू